एमे मेन लीड दीपक साहू और दीक्षा जायसवाल है। झन भूलो माँ बाप 2। करण खान ला जो है बाप के रूप में फिल्म में काबर नहीं लेवा इसी? छत्तीसगढ़ के सबसे बहुप्रतीक्षित फिल्म संगवारी हो, झन भूलो माँ बाप 2। जी हाँ संगवारी हो, सती शंकर से हमन जो है पल पल के खबर अपडेट जाने बर फिर पहुंच चुके हैं। गए तक इसके स्वागत है सर। धन्यवाद, धन्यवाद। आप लोग भी बहुत बहुत, हमारा आपके दिखइया दर्शक मन ला घलो बहुत बहुत धन्यवाद। आज के ब्रेकिंग न्यूज बताओ सर। ब्रेकिंग न्यूज, झन भूलो माँ बाप आने वाला है अगले साल। जी। 30 अप्रैल के रिलीज हो जाही। जी। ओकर शूटिंग होही, सितंबर में शुरू होही। एक बार झन भूलो माँ बाप 2 कह दो सर। झन भूलो माँ बाप 2। बहुत ज्यादा शोर उड़ चुके हैं कि धनेश साहू, अमलेश नागेश हवय इसी के, लेकिन हमन असल में जानना चाहबो कि कौन कौन हवय भाई ये फिल्म की स्टार कास्ट, बताओ सर। अभी पूरा स्टार कास्ट तो नहीं फाइनल होए, लेकिन दीपक साहू और दीक्षा जायसवाल, ये दोनों जन फाइनल हो गए हैं। दोनों फाइनल हो चुके हैं। फाइनल हो चुके हैं। जी सर, हमन खबर मिले हमन ला कि ये फिल्म में जो है चार हीरो, चार हीरोइन और बहुत सारा तो फिर कलाकार मन रहिथे, लेकिन प्रॉपर खबर मिले रहिस कि दो, चार हीरो, चार हीरोइन। ज्यादातर रही, भाई मन रही, ओकर भाई मन, हीरो के भाई मन, बड़े छोटे भाई मन रही। अच्छा। तो ओमन रही, तो ओमन अब जैसे झन भूलो माँ बाप बना रहे, भाई मन रही नहीं हुए। जी। लेकिन हीरो तो एके रहिस ना, अनुज शर्मा। Main lead. Main lead तो ही रहिस ना। हाँ। एमे मेन लीड दीपक साहू और दीक्षा जायसवाल है। जी। सर, फाइनली अब जो स्टार कास्ट आप मन चयन कर लियो, तो झन भूलो माँ बाप 2 में ये दोनों झन के लिए का सोचे रहे आप मन, का मतलब, का एक्सपीरियंस, का अनुभव कि एमन ही परफेक्ट है वो जोड़ी के लिए, ऐसी सोचे बता, ये चीज ला शेयर नहीं, ओकर बात का है कि अनुज के जो पिक्चर रहिसे छइयां भुइयां, हाँ, हाँ। ओमे मैं दीपक ला लेंव। जी। काबर कि अनुज जैसे टाइप के कैरेक्टर करे ना, नटखट, शरारती, हाँ, हाँ। ओमे दीपक बहुत सूट करे। जी। इहू पिक्चर जो रथे, ये झन भूलो माँ बाप में भी वैसने रहिसे नटखट शरारती, तो इहू में रही नटखट शरारती वैसे लड़का। हाँ। तेकर सेती दीपक साहू ला लेंव मैं। जी। अनुज के रिप्लेसमेंट के तौर पे लेंव। जी, और दीक्षा मैम के बारे में बता। दीक्षा तो बहुत शानदार कलाकार है और अभी मोर बेटी के एक शॉर्ट फिल्म करिसे वो हैदराबाद में। हाँ, हाँ। और वो बहुत देख के, ओकर परफॉर्मेंस देख के मैं दंग रह गया हूँ। बहुत शानदार एक्टिंग करे ओमे वो। जी, जी। ओकर बाद मैं सोचे नहीं, यही ले लेता हूँ फिर से। पहले तो काम करे चुके हूँ ओकर साथ, जी। एक घाव ले लेता हूँ पिक्चर में, ऐसे सोचे हूँ। सर, ये फिल्म के शूटिंग शुरू हो चुके कि? नहीं, शूटिंग शुरू नहीं है, सितंबर में शूटिंग शुरू होगी। सितंबर में शूटिंग शुरू होगी। हाँ। कहाँ कहाँ शूटिंग प्लान करत हो, कितना दिन के शेड्यूल रखे को? ये अभी शूटिंग कहाँ प्लान करत हूँ, अभी लोकेशन देखे ल जाहूँ, ओकर बाद पता चली। और अभी स्क्रिप्ट हो गए फाइनल, अब ओकर ब्रेकडाउन होही, ओकर बाद पता चली कि कतका दिन की शूटिंग है। 35, 40, 50 दिन के तो होही होही। और हर पिक्चर 50-55 दिन होथे, तो हो जाही। जी। अब बताना चाहत हो सर, ये फिल्म के लेकर? अब ये पिक्चर के बारे में ज्यादा नहीं बताना चाहूँ, बस अतका बताहूँ कि जो मजा झन भूलो माँ बाप ला में आ रहिसे, जी, जी। वही मजा ये पिक्चर में घलो आही, लेकिन कहानी अलग है। तो दर्शक मन ला मतलब निवेदन है कि ये पिक्चर ला जरा अलग तरीके से देखें, वो पिक्चर ला ध्यान में रख के मत देखें। जी। क्योंकि कहानी अगर एकदम अलग कहानी है। जी सर, हमन बहुत से कमेंट में देखे हन, हमारे वीडियो में कमेंट आते हैं कि करण खान ला जो है बाप के रूप में फिल्म में काबर नहीं लेवा, ऐसे के खास आपके लिए जो है एक सतीश जैन है, काबर नहीं लेवा, बाप के रूप में लेतिस, जैसे का रहा है? अब बाप के रूप में करण खान, अभी करण खान तो हीरो बन के आथे यार, ओला कैसे बाप के रोल में लूँ यार? अभी भी हीरो बन के आथे, यंग एक जवान आदमी हो, जब वो बाप के रोल करे लगही तब वो सोचूँ बाप के रोल में। फिर भी एक आध बार प्रपोजल नहीं देव का सर? नहीं, नहीं दे। जी। नहीं, कोई प्रपोजल नहीं दे। हाँ, बहुत से लोगन मन के कमेंट आत रहिथे सर, ओला हम आपके तक पहुँचाए हन। सबके अपन अपन पसंद रथे, अपन अपन इच्छा रथे, वो इच्छा ला बेचारा मन सोशल मीडिया में एक्सप्रेस कर देथे, बता देथे। हाँ, हाँ। अब लेकिन कहानी के हिसाब से मैं कैरेक्टर के चयन करूँ ना, तो जो मोर कहानी है, ओमे बाप के रोल में करण खान फिट नहीं है। हमन ला बहुत ज्यादा बेसब्री से इंतजार है ये फिल्म के। आप मन ला कौन कौन ला अउ इंतजार है, कमेंट करके बता दो भाई। और आप मन के का प्रतिक्रिया है ये सब चीज ला देखते हुए झन भूलो माँ बाप 2 के लिए जल्दी से कमेंट कर दो, ताकि जब भी आप मन कमेंट करू तो हमन सतीश शंकर से सीधा पूछ लेन और आप मन ला आंसर मिल जाए। धन्यवाद सर आपके। धन्यवाद, धन्यवाद।